శివ పంచాక్షర స్తోత్రాన్ని ఆలపిస్తున్నాను బంధువులందరికీ నమస్కరిస్తూ న మ శివ య నమ శివాయగా పిలువబడే పవిత్రమైన పంచాక్షరాల శక్తిని కీర్తించే ప్రసిద్ధమైన శివ పంచాక్షర స్తోత్రాన్ని ఆలపిస్తున్నాను బంధువులందరికీ నమస్కరిస్తూ ఓ నమ ఓ नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय गङ्गाधर हर नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय गङ्गाधर हर नमः शिवाय नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय गङ्गाधर हर नमः शिवाय मन्दाकिनी नन्दीश्वर नन्दीश्वरप्रमथनाद महेश्वराय मन्दारुमुख्य बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय गङ्गाधर हर नमः शिवाय शिवाय गौरी वदनाब्जवृन्दा सूर्याय दक्षध्वर नाशकाय श्रीनीलकण्ठाय वृषभध्वजाय तस्मै सिकाराय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय गङ्गाधर हर नमः शिवाय वसिष्ठकुम्भोद्भव गौतमार्य मुनीन्द्र देवार्चितशेखराय चन्द्रार्कवैश्व नरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय गङ्गाधर हर नमः शिवाय यज्ञस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगम्बराय तस्मै अकाराय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय गङ्गाधर हर नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय गङ्गाधर हर नमः शिवाय पञ्चाक्षरमिदं पुण्यं यः पटे शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय వ్యసనే క్లిశ్యమానం యో మిత్రం నాద్యను శక్తి తం నృశం సం విదర్బుధ తాత్పర్యం వ్యసనాలలోగా ఆపదలలోని ఇబ్బంది పడుతున్న మిత్రుడిని యథాశక్తిగా అనునయించి ఉద్ధరించలేనివాడు క్రూర కర్ముడని పండితులు చెబుతున్నారు